आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करिए या कुछ समय पश्चात प्रयास करिए। सखी बीजी बतावे सखी बीजी बतावे पुराना बाजेरी निटनवा नंबरवा बीजी बतावे धराइल के तनो हम फोनवा नंबरवा बीजी बतावे बीजी बतावे बीजी बतावे केहू न देखल दिहल निशानी देहिया के हमरा छोड़ा दिल पानी देहिया के हमरा छोड़ा दिल पानी केहू न देखल दिहल निशानी देहिया के हमरा छोड़ा दिल पानी देहिया के हमरा छोड़ा दिल पानी चुमे में काट ले गलवा चुमे में काट ले गलवा नंबरवा बीजी बतावे पुराना बाजेरी निटनवा नंबरवा बीजी बतावे बीजी बतावे सखी बीजी बतावे बीजी बतावे सखी बीजी बतावे धराइल के तनो हम फोनवा धराइल के तनो हम फोनवा नंबरवा बीजी बतावे पुराना बाजेरी निटनवा नंबरवा बीजी बतावे बीजी बतावे बीजी बतावे नंबरवा बीजी बतावे बीजी बतावे अगिया जवनिया के हमरो धाधाई पिया और भंगी न तोहरा बुझाइल पिया और भंगी न तोहरा बुझाइल अगिया जवनिया के हमरो धाधाइल पिया और भंगी न तोहरा बुझाइल राइटर और भंगी न तोहरा बुझाइल लुटेले मनीषा लहरवा लुटेले मनीषा लहरवा नंबरवा बीजी बतावे पुराना बाजेरी निटनवा नंबरवा बीजी बतावे बीजी बतावे सखी बीजी बतावे बीजी बतावे सखी बीजी बतावे धराइल के तनो हम फोनवा